की जय। ध्यानमूलं गुरुमूर्ति, पूजामूलं गुरुपदम्, मंत्रमूलं गुरुर्वाक्यो, मोक्षमूलं गुरुकृपा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। श्री राम राम रघुनंदन राम राम। श्री राम राम भरता व्रज राम राम। श्री राम राम रन करकस राम राम। श्री राम राम शरणं भव राम राम। राधा मेरी स्वामिनी, मैं राधे को दास। जन्म जन्म मोहे दीजिए श्री वृंदावन वास। प्रेम से बोल राधिका मैया की जय हो। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। दीवाना तेरा आया हे भोलेनाथ, हे भोलेनाथ। दीवाना तेरा आया भोले तेरी नगरी में, दीवाना तेरा आया भोले तेरी नगरी में, दीवाना तेरा आया भोले तेरी नगरी में, दीवाना तेरा आया भोले तेरी नगरी, दीवाना तेरा आया भोले तेरी नगरी में, दीवाना तेरा आया भोले तेरी नगरी। खोल तेरी नगरी में दीवाना तेरा आया, खोल तेरी नगरी में दीवाना तेरा आया, खोल तेरी नगरी में दीवाना तेरा आया, खोल तेरी नगरी में, खोल तेरी नगरी में, खोल तेरी नगरी में। प्रेम से बोल शंकर भगवान की। जयकारा बस जोर से बोल रहे हैं संत समाज। काबर? उच्च सार ना, राम नाम सार है, दुनिया सार है, और जिसने लिया राम का नाम उसी का बेड़ा पार है। कथा आरंभ करे से पहले एक बार जोरदार जयकारा हो जाना चाहिए ना, हाथ ऊपर करके जोरदार, ताकत भर। खटिया लगा के सुता तो दौड़ात हे ना, जयकारा लगात हव सब कुछ नहीं तो वहू का काम के। त जोरदार जयकारा लगाना है सबला, हाथ ऊपर करके जोरदार। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की, शीतला मैया की, ग्राम देवी देवताओं की, अपन अपन दाई ददा की, अपन अपन घर वाला। मने सबो झिन के घर वाला हे। हमें बता रहे हो ना, ए घर वाला मन के जयकारा नहीं हो ना, मेछा वाला मन के काला जय बलाबे। रात दिन दिन बुड़ा तहन चेपटी धर कुंडा। त ए घर वाला के जयकारा नहीं होय, त कदे घर वाला के जयकारा हे? ए शरीर एक ठिन घर हे, अब ए घर के भीतरी में ईश्वर अनंत, जीव अविनाशी। ए जीवात्मा के जयकारा बोला, वही सबके घर वाला हे। छोकरा हो छोकरी, डोकरा हो डोकरी, सबके घर वाला। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। कथा आरंभ करे से पहले जोरदार ताली बजा के भगवान के भजन हो जाए। ताली ल अइसे बजाव, कन्हो ल चपक के नहीं बैठना, मैं बतात हों ना। ताली ल बजा जोरदार, अउ ओठ चिपके हे तेला उलाना हे, तब कथा म आनंद आही ना। तब गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे, गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम, गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे, गोविंदा नाम हरे, गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे, गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम, गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे, गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे, गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे, गोविंदा नाम हरे हरे, गोपाल। एला बजाव, ताली बजाव, अउ ताली अउ बानी, ये दुनों ल खोलना जरूरी हे ना। जेकर बन गे हाथ, तेला मिल जथे रघुनाथ। ये हाथ बना के जगह हे, हाथ सुंदर होथे। भगवान के भजन कीर्तन में ताली बजाबे त हाथ ह मेहंदी रचाय सुंदर नहीं हो, अउ चितकबरी हो जाथे। तेला सुंदर हे का कथे आई, देखा दे, काला देखबे, अउ कबरी होगे। हाँ, भगवान के भजन कीर्तन में से ताली बजाबे ना, त सुंदर होथे। अउ जेकर बन गे बानी, तेकर संवर गे जिनगानी का। बानी मतलब गोठ। ये जबान मीठ हो जाथे भगवान के नाम ला ले ले। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। अब ओकरे बर तो ये तन मिले हे का? काबर मिले हे ये तन? तुलसीदास जी महाराज साफ लिख दिस, अरे राम भजन के कारण केवल मनुज शरीर, अउ या तन व्यर्थ गवाइए, भजत रहो रघुवीर। या तन व्यर्थ गवाइए, भजत रहो रघुवीर। हो, या तन व्यर्थ गवाइए, भजत रहो रघुवीर। राखे हाव तन ल जतन के, राखे हाव तन ल जतन के, राखे हाव तन ल जतन के, राखे हाव राम। राखे हाव तन ल जतन के, राखे हाव तन ल जतन के, राखे हाव तन ल जतन के, राखे हाव। हो तोला आही कहिके राम तन ला, राखे हाव जतन के, हो तोला आही कहिके राम तन ला, राखे हाव जतन के, हो तोला आही कहिके राम तन ला, राखे हाव जतन के, हो तोला आही कहिके राम तन ला, राखे हाव जतन, हो तन ला, राखे हाव जतन के, तन ला, राखे हाव जतन के। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। राम भजन कारण केवल मनुष्य शरीर। भगवान के भजन भजन करे बर ही ये मनखे तन मिले। अउ आज देख ले, हाँ, जगह जगह भागवत होथे, तेला कोन मन करत हे? मनखेच मन। रामायण मनखेच मन, यज्ञ मनखेच मन, कीर्तन मनखेच मन। धुन कन्हो गाँव बइला भैंसा मन करथे। ए साल हमन भागवत करवाबो कि कथे, नी कहा। राम भजन के कारण केवल मनुष्य शरीर। अब ये तन ला पाके ते भगवान के भजन नी करे त समझ जा, जीवन बेकार होगे। त जीवन ला सार्थक करना हे तब भगवान के नाम ला ले लागही ना। हाँ? ओकर नाम ला लेना जरूरी हे। काक सेती, ओकरेच बर तो ये तन मिले हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। अब जे मन नाम ला नी लेना, तेकर मन बर देखा दे भगवान। कई झिन मन ला गोठियाथे, नी गोठिया सके। नहा डारे वो, खा डारे। कोंदा हे का? कोंदी हे। काबर? वो भगवान के भजन कीर्तन नी करे हे ना, तेकर सेती जबान नी दे। ओकरे दे जबान हे, अउ ओकर नाम ला ले बर सोचबे त अगले जनम में दिही। नी दे। तहन करत हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। तब ओकर दिए तन मिल गे हे, ओतका बड़ उपकार करके हमन ले मनुष्य तन मिले हे। बड़े भाग्य मानुष तन पावा, किस्मत से मिलथे सिंगल पीस। अउ आने तन में ओतका पावर नी बताय। बड़े भाग्य से मानव तन मिलथे, ए तन ल पाय बर देवता मन तक तरसथे दई हो। प्रेम से बोल शंकर भगवान। अब ये तन मिल गे, अब भगवान के नाम ला नी ले, त समझ के जीवन बेकार हो गे। प्रेम से बोल शंकर भगवान की। जय हो। त जीवन ला सार्थक करना हे, तो चलो एक बार राम नाम संकीर्तन, फिर कथा प्रसंग काली चलत रही, तेला पूरा करबो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। ताली बजा के जोरदार भगवान के भजन हो जाय। है नी? ओकर बाद कथा प्रसंग में गोता लगाबो ना। राम नाम संसार में सहारा हमारा, सहारा हमारा। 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 भंवर में डूबती नैया को प्रभु, भंवर में डूबती नैया को प्रभु, देते राम किनारा। राम नाम संसार में सहारा हमारा, सहारा हमारा। राम नाम संसार में सहारा हमारा, सहारा हमारा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। यानी कल कथा बतावत रहे, यानी भगवान राम राज चलात समय बितात रहिसे, अयोध्या नगरी कथा बतात रहे ना, 14 बरस ले वनवास ले भगवान राम सरकार आगे रहिसे, सुंदर राजपाट करत समय बितात रहिस, अउ राजपाट करत समय बितात रहिस, एक दिन राज दरबार ले आइस। अब जइसे राज दरबार ले आहे, माता सीता सुंदर ओकर व्यवस्था कर, गोड़ हाथ ला धोइस, कन्हो डहर ले जात त बिल्कुल गोड़ हाथ ला धोना, यानी तब अनेक प्रकार के वायरस नहीं आय, बाहरी हवा नहीं लगे। प्रेम से बोल शंकर भगवान की। रात के समय में सुंदर भोजन पान दे दिस। अब भोजन दिसे माता सीता, हाँ, भोजन दे के बाद में जूठा बांचिस, तेमे अपन प्रसाद निकाल के खा लिस। काबर पति के जूठा का हे? प्रसाद हे। प्रेम से बोल शंकर भगवान की। जय हो। सुंदर भोजन पान करिस, रात के समय शयन करे बर, हाँ, शयन करे बर गिस, तब तो भगवान राम सरकार के बिस्तर ला सुधारिस। रेकप हे का? काली के रेकप वो टीवी मन में नहीं देखाथे। हाँ, शक्तिमान कहाथे, तमराज की भी अइसे कि किस नहीं, तहन रेकप ला देखाही पहली से। अउ रेकप ला देखाथे तब समझ में आथे, काबर कई झिन मन सूत गे रहिस। सबो झिन मन थोरे आ रहिस काली। नहीं आ। तब सुंदर राज का समय बितात रहिस, तब रात के समय भगवान राम सरकार शयन करत हे, तब बिस्तर ला सुधार दिस, अउ सुधार के माता सीता पाँव दबात रहिस। देख, वहू जनम में पाँव दबात रहिस। कहाँ? क्षीर सागर में रहिस ता। अरे क्षीर सागर में सोए नारायण, लक्ष्मी पैर दबावत हे। क्षीर सागर में सोए नारायण, लक्ष्मी पैर दबावत हे। हो, क्षीर सागर में सोए नारायण, लक्ष्मी पैर दबावत हे। क्षीर सागर में सोए नारायण, लक्ष्मी पैर दबावत हे। हो, लक्ष्मी पैर दबावत हे ना, लक्ष्मी पैर दबावत, हो, लक्ष्मी पाँव दबावत हे ना। हो, क्षीर सागर में सोए नारायण, लक्ष्मी पाँव दबावत हे ना। क्षीर सागर में सोए नारायण, लक्ष्मी पाँव दबावत। प्रेम से बोल दुर्गा मैया की। नारी बर पति ही परमेश्वर हे। एक ही धर्म, एक व्रत नेरा, अउ काया वचन मन पति पद प्रेमा। पति के चरण में प्रेम रहय, ये नारी मन के सबले बड़े धर्म हे। पति के सेवा करना चाहिए। हाँ, पाँव दबात रहिस। त आजकल के मन पति के सेवा नइ करे ल धरे, त ओकर संग बने गोठिया नहीं। सेवा बड़े दूर के बात, मीठ मीठ नहीं गोठिया। कभो डहर ले घर में आ गे, अउ आके कहूँ कहाँ चो जात हे, त अंटेरहा अंटेरहा गोठियात रथे। फेर छुछुआ निकलत, एक कनिक पाँव नी माढ़े ओकर। त नी दिही ओ, दे दनादन, दो दो भका भक। अउ देथे त हम का दई, हम कहीं तो नहीं केहेन दई, काला कहीं नहीं केहेन। ओकर एड़ी के रिस ला तरवा में चघा देथे। बने प्रेम से गोठियाबे ना, त वो देर से आने वाला तक जल्दी आही। हाँ, कहाँ तो जावत हे त बढ़िया प्रेम से गोठिया ले। कहाँ जात हो जी? जल्दी आ जाहू। हाँ, वो फत्ते जल्दी घर में पहुँची। अउ कहूँ जात हे ततकी बेर के ओकर दिमाग ला खराब करे, त वो जल्दी अवइया घलो 2 घंटा लेट से आही। घरे डहार नहीं आ। अब कदे डहार ले आही, तेकर कोई गारंटी नहीं। हाँ। फेर ओकर बाद आके दिही दे दनादन दो दो। वो डहार के रस्ता में चल दिही। जल्दी आने वाला हत्ता। अउ देर से आने वाला रही, प्रेम से कहूँ कहि दे हस ना, ओकर संगवारी मन कही, "रुक ना, रुक ना, तोर भौजी गारी देथे भैया, है नी? उहाँ जाहूँ त मोला जल्दी बला हे भाई।" प्रेम से कहे रबे त, ओ काम बन जाही। अब पति पत्नी में प्रेम हे, इही गृहस्थ जीवन में आनंद। प्रेम से बोल शंकर भगवान। अब पति पत्नी में प्रेम नहीं हे, त कते जगह ले गृहस्थ जीवन में आनंद रही? अइसे? वो जोड़ी जांवर बन के आए हे, तेकर संग नी बनत हे ठिकाना से, त कते जगह ले ओकर गृहस्थ जीवन में आनंद रही? उही ला आनंदित करना हे, त प्रेम से गोठिया ले। काबर? अरे ऐसी बानी बोलिए, मन का पाक होय, अउ औरन को शीतल करे, आपहु शीतल होय। ऐसे बात करो कि सामने वाला को दुख मत हो। यानी प्रेम के भाषा। अब प्रेम से ते गोठियाबे ना, ते बात ह बिल्कुल जचही। सामने वाला कतको नी मानत हे, कतनो उद्दंड लइका हे, ओला कहूँ ते प्रेम से गोठियात हस ना, वो लइका वो बात समझ जाही। नी करे बाबू, उसने मत करे करो जी। अब ओला चमकाबे ना तो जब से नहीं तब से मेरे को कुछ कहता है। अब वो उल्टा करही वो। हाँ? तब प्रेम में ओतका शक्ति हे ना। त काबर? सबसे ऊंची प्रेम सगाई, सबसे ऊंची प्रेम सगाई, सबसे ऊंची प्रेम सगाई, सबसे ऊंची प्रेम सगाई। ये दुनिया में सबले बड़े हे प्रेम। प्रेम से बोल शंकर भगवान की। जय हो। तब प्रेम से गोठियाना, पति पत्नी के बीच में प्रेम रहना चाहिए, तब वो गृहस्थ जीवन में आनंद है, वो घर में आनंद है। हाँ? सुंदर माता सीता पाँव दबात रहिस त भगवान राम कहे लगे, "सीता, तहू थके मांदे हे, तहू आराम कर" कि। अउ आराम कर किहिस त तो माता सीता घलोक विश्राम करे लग गे गा। अब विश्राम करत हे उधर कैलाश पर्वत में, अरे शंकर भोला, शंकर भोला, कैलाशपति संतो, कैलाशपति सिया राम। शंकर भोला, शंकर भोला, कैलाशपति संतो, कैलाशपति सिया राम। पार्वती मैया, पार्वती मैया ला कहन लागे मैया, वो कहन लागे सिया राम। बम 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 भोले, भस्म रमाने वाले, मेरी नैया को प्रभु पार लगाने वाले। बम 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 भोले, भस्म रमाने वाले, मेरी नैया को प्रभु पार लगाने वाले। बम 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 भोले, भस्म रमाने वाले, मेरी नैया को प्रभु पार लगाने वाले। बम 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 भोले, भस्म रमाने वाले, मेरी नैया को प्रभु पार लगाने वाले। मेरी नैया को प्रभु पार लगाने वाले, मेरी नैया को प्रभु पार लगाने वाले, मेरी नैया को प्रभु पार लगाने वाले, मेरी नैया को प्रभु पार लगाने वाले। अरे सब ला ताली बजाना ना, उच्च सार नहीं। राम नाम सार है, दुनिया सार है, और जिसने लिया राम का नाम, उसी का बेड़ा, उसी का बेड़ा पार है कि नहीं कहा वो? तब बेड़ा पार लगाना है तो ओकर नाम ला ले लागही ना। बम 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 भोले भस्म रमाने वाले, मेरी नैया को प्रभु पार लगाने वाले। भजो ना। भजहू तब पाहू भगवान ला। यानी भगवान ला बिना भजे हमन नी पा सकन। ओकर लिए अतका बड़ जोरदार तन बना के भेज दे हे, अउ ओकर नाम ला ले बर सोचबे त कोई काम के नहीं हे। प्रेम से बोल शंकर भगवान की जय हो। अब जे भगवान के भजन नी करे ना, तेकर बर लिख दिस तुलसीदास जी महाराज, ओला बिन पूँछ पशु समान जान। हाँ, वो बिना पूँछी के पशु हे, जे भगवान के नाम ला नी ले। मैं नी कहत हँव, ये रामचरित मानस में लिखाय हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। त भगवान के नाम ला ले बर कन्हो यानी सोचे के जरूरत नहीं, लजाए शरमाए के जरूरत नहीं, लजाना हे टीवी देखे बर लजाना। त नहीं, ओकर बर ले ना रे, सिवनिया लगा के खाओ। वही हटा रही। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। त भगवान के नाम ला लेना हे दई हो, ओकर से बड़े संसार में अउ कोई काम नहीं हे ना। प्रेम से बोल शंकर भगवान की जय हो। भगवान भोलेनाथ माता पार्वती चिचियाय लगे गा, ए पार्वती। कथे, काय महाराज? कि आज तोला सीरियल देखाहूँ कि। त का सीरियल देखाबे वो? प्रतिज्ञा सिरा गे हे कि नहीं, यहाँ दूसरा भाग लग गे। अउ दू दू घाव देखात हे अइसे कि, डबल डबल, टिबल टिबल देखात हे अइसे कि। अरे वो जब ले टीवी आहे नी, डोकरी मन बिगड़ गे, भगवान कसम। वो दिन भर टीवी म ओड़ा ल दे दे रथे गा। हाँ, वो जब ले टीवी आहे तब ले वो डोकरी मन दिन भर ओड़ा ल दे दे रथे। हमर गाँव मन भाई, तुमन ला नी कहत हो, तुमन मोला गोरी गोरी झन देखो। हमर गाँव के बात, वो टीवी म ओड़ा ल दे दे, उधर चिचियात रथे डोकरा, दे न भात दे न, वो का, रहा ना अभी एक भाग बाँचे हे। अब का देखत हे, साथिया साथ निभाना, त वो टीवी साथ निभाई दोनों डोकरा हाथ, त डोकरी नी बिगड़ गे। अउ जब ले मोबाइल फोन आहे, बहू बेटी मन बिगड़ जात हे, यानी वो टूरा मन बिगड़ गे जादा। हाँ? आधा रात के 2 बजे रात के वहाँ फोन में गोठियात रहे। हमन जगह जगह जात आत रथन त जानथन, त वो 2 बजे अपन मौसी सन थोरे गोठियाही। नी बिगड़ जात हे। 2 बजे रात, 2 बजे, 3 बजे हमन देखथन, रद्दा मार जात रथन त। अरे, कइसनो नहीं हे, अदर कचर मंडली नी, 365 दिन में 200 घाव ए धार ले जाथन। भगवान कसम, अउ सब तुहर मन के आशीर्वाद हे भाई कि ए धार के रद्दा हमर धरे बंधे रथे। राजनांदगांव अउ बालोद जिला, ये दुए तीन जिला में हमर जादा चलथे, आने जिला मन के मन नी पूछे ल धरे। इधर लगभग 200 दिन जाथन साल भर में। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय हो। सब आप सबके आशीर्वाद हे, आप सबके दया हे, भगवान की कृपा। प्रेम से बोल शंकर भगवान। जय। त ये सब आचरण ला सुधारना हे ना, आधा रात के गोठियात रथे, आधा रात के नी गोठिया, अउ आधा रात के वो रद्दा म नी गोठियाही त अइसे ओढ़ ले रथे, अइसे कंबल ला ओढ़ ले रही, अउ कंबल भीतरी गोठियात रथे, कई झिन मन। हाँ, नहीं, खुसुर, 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 अइसे करा। कई झिन मन। अरे, ये डहार के मन ला नी कहँव, हमर गाँव डहार के बात हे। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। माता पार्वती सीरियल देखात हों कहिके भगवान भोलेनाथ माया ल छोड़ दिस गा। तब माया ल कहाँ छोड़े हे? अरे माता सीता, अरे माता सीता के ऊपर, अरे सपना रूप में आते हैं माता सीता। जय हो। दिल में तो श्याम नाम की, दिल में तो श्याम नाम की ज्योति जला के दे। आएंगे, आएंगे, आएगा मेरा राम, दिल से बुला के ले। आएगा मेरा सांवरा, दिल से बुला के ले। दिल में तो श्याम नाम की, दिल में तो श्याम नाम की, अरे ज्योति जला के दे। आएगा, आएगा, आएगा मेरा सांवरा, दिल से बुला के ले। जय हो। आएगा मेरा सांवरा। प्रेम से बोल भक्तवत्सल भगवान की, शंकर भगवान की। हाथ ऊपर करके बोलना हे सबला, जय जय गुरुदेव, जय जय श्री राम, राधे राधे। का कहना हे? श्याम से मिला दे। राधे राधे कहूं त का कहना हे? राधे राधे। हाँ, कोन हे? चाय पिला दे कहाथे। भगवान के नाम लेना हे ना। अउ आज जे गुरु के दया से आज जगह जगह जाय ल मिलत हे, ओकर नाम होना जरूरी हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। माता सीता ल सपना आइस भगवान भोलेनाथ के माया से, अउ सपना म का देखत हे? बड़ा विचित्र चीज देखिस ना। का चीज? अरे सोना के रूख। ए डहर ला देखो न दई हो, मोर कोती ल देखो, लुक एट मी कथों। मोर कोती ल देखो। भगवान भोलेनाथ के माया से सपना आहे त सपना म का दिखत हे? सोना के रूख। अउ देखते देखत रूख के जकनिया फूट गे। सोने सोन के जकनिया, ओकर ऊपर में पत्ता लगे चालू होगे। तब काय के पत्ता लगत हे? बेल के पत्ता। ओकर ऊपर में लगिस फर। काय के फर? मुनगा के फर। बड़ा विचित्र सपना हे। सोना के रूख, रूख के जकनिया, बेल के पत्ता, मुनगा के फर। अउ मुनगा के फर के ऊपर में एक ठिन फूल फूलिस। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। अब वो फूल फूले हे ते अतका सुंदर हे, अतका सुंदर हे कि माता सीता वो फूल ला देख के मोहा गे। नहीं ते वो मोहातिस, ओकर घर तो बगीचा रहिस, गार्डन वाली हे सीता माता ह। वो भगवान राम सन पहली भेंट ऊंहचे होय रहिस, हे नी? पहली पहली बार भगवान राम सरकार गे रहिस हे जनकपुर में। अउ जनकपुर में गे रहिस कहाँ? वो बगीचा में। तब बगीचा में भगवान राम अउ माता सीता के पहली भेंट होइस। त उकर घर बगीचा रहिस, तेकर बावजूद देखो, फूल ला देख के माता सीता ह मोहा गे। अउ माता सीता वो फूल ला देख के मोहाइस ने जाके, अनी सुते रहिस ते टप ले उठ गे, अउ उठ के टप ले टोर दिस वो फूल ला। फेर सुतेच रहिस भाई, सपना में उठ गे, सहीच के, सहीच के सुते हे कि नहीं कहा जी? अइसे इधर के मन कोरे क्षेत्र में बहिर हो गे हो का? छोकरा मन। अनी सब ला भगवान के नाम लेना हे, भगवान के भजन करना हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय हो। अनी अब हुंकारू देबे तब कथा म आनंद आथे। आघू रामायण वामायण होय त हुंकारू सिस्टम रहय। एक झिन हव अइसे कि कहत रहिस रामा, पंडवानी म रागी जे रथे नी, पंडवानी वंडवानी में। हाँ, तिही प्रकार से आघू रामायण मन में एक झिन रागी रहे रहा, वो हुंकारू देवइया रहिस। हव दादा, जी स्वामी, अइसे कि वो कहत रहिस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ये प्रकार से हुंकारू दे आघू, तब हुंकारू में कथा आगे बढ़े, आधा कथा उही पुरो देतिस हुंकारू वाला। त श्रोता वक्ता ज्ञान निधि ना, सब मिल के पुकार लगाबे त भगवान के पदार्पण होथे संत समाज में। प्रेम से बोल शंकर भगवान। जय हो। सोना के रूख, रूख के जकनिया, बेल के पत्ता, मुनगा के फर, ओकर ऊपर में एक ठिन फूल लगे, ते फूल ला जाके माता सीता टप ले टोर लिस, अउ टोरिस त अच्छा सन फूल ला माता मन देखथे त उकर स्वभाव बने असन कहूँ फूल रथे, ते फूल ला अनी यहाँ खोपा डहर कोचकथे। माता सीता घलोक अपन खोपा बना रहिस, ते में से कोचके लग गे गा। अउ कोचकत रहिस हे, ओ दिन जुड़ा ओकर थोड़ा टाइट, ए डहर ला देखो नो, मोर कोती ल देखो कथों। मैं डेंजर दिखत का? नहीं, कई झिन मन जतका बेर ले बइठे, ततका बेर ले ए डहर ला नहीं देखत, मोर डहर ला नहीं देखत, अइसे कर दे। अरे, ए डहर ला देखहू तब कथा समझ में आही दई। प्रेम से बोल शंकर भगवान। जय। माता सीता, अनी वो फूल ला धरिस, अब फूल ला धर के अपन खोपा म खोंचत हे, अब खोंचत रहिस त वो दिन ओकर जुड़ा एक कनिक टाइट रहिस, बेनी हा एक कनिक टाइट गठाय रहिस गा। नी गिस ओ। उदक दिस, एक घांव करिस, उदक दिस, दू घांव, उदक दिस, तीन घांव, उदक दिस, चार, पांच, छह, उदकते जात हे, माता सीता के दिमाग खराब हो गे। जब से देख रहा हूँ, तब से देख रही हूँ, ऐसे। हाँ? कोचकत रहिस ते, अनी घुसिया कोच के धर लिस गा। अउ घुसिया के वो खोपा में डालत हे वो फूल ला, वो डहर सउहा पलंग ले हालत माता सीता। अउ अतका जोर से हाल दिस, अरे भटाक ले गिर गे, दनाक ले गिर गे। माता ह मोरे भैया, माता ह मोरे सियाराम। राम नाम गाओगे, भव से तर जाओगे। टोपा में खोंचत रहिसे, सहीच के पलंग ले गिर गे गा। अउ जइसे पलंग ले गिरिसे, माता सीता के नींद ह टूट गे, अउ नींद टूटिस त देखिस बट ले, अउ वो फूल ल खोजत रहिस। अब फूल ल खोजत रहिस त वो फूल ल नइ पाइस। सपना में फूल देखे ते फूल ह सौहात में थोरे रही भाई। हाँ? माता सीता देखे लग गे, एती तेती ल देखिस, कहाँ चल दिस दाई वो फूल ह? अब फूल ह नइ मिलिस ना, तब तो माता सीता कथे, हे भगवान, मैं सपना देखत रहेंव, अउ सपना देखत रहेंव, तब मन में सोचे लग गे माता सीता, ये फूल कहीं ना कहीं होही, अब्बड़ सुंदर हे वो फूल, वो फूल मोला चाहिए कि कहीं ना कहीं होही, तभे मोला सपना मा हे। काबर? जासु अंश उपजहि गुण खान, अगनित लच्छी उमा ब्रह्मानी। अरे माता सीता कोन हे? जेकर अंश से अगनित लच्छी उमा ब्रह्मानी, उकर जनम आथे लक्ष्मी उमा ब्रह्मानी, इकर मन के जनम आथे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय हो। ए हरे माता सीता। अब माता सीता सोचे लग गे, मोला सपना आहे, मतलब जरूर कहीं ना कहीं वो फूल होही, तभे मोला ये सपना आहे कि। अब मन में सोचत हे, रात भर ओकर नींद नइ परत हे, ओकर नजर नजर में वो फूले झूलत रहा। अब ओकर नींद नइ परिस ना, त मन में चिंता हो गे का, सपना मोला काबर आथे ना, चिंता दिन रात सताथे ना, सपना मोला काबर आथे ना, सपना दिन रात सताथे ना, सपना मोला काबर आए ना, चिंता दिन रात सताए ना, सपना मोला काबर आए ना, चिंता दिन रात सताए ना, चिंता दिन रात सताए ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की। माता सीता मन में सोचे लगे, मोला सपना हे, अब वो सपना मोला काबर आही? तब तो वो बगल में सुते रहिस, तेला नइ सुते ल दिस राम भगवान ला। ओला कथे, "ये जी, ये जी, ये जी," कथे, "काय सीता की?" तब तो कहे लगे, "मैं सपना देखे हंव, सपना देखे हंव।" भगवान राम कथे, "त सपना देखे त बिहनिया नइ बताते तो?" "नहीं, बड़ा विचित्र सपना हे कि।" "काय सपना?" तब बताय लगे माता सीता, "अइसे, अइसे, अइसे ताहन, अइसे, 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 अइसे।" ए दई मन के गोठ, पोगरी गोठ। नित काली कई झिन मन पूछही, "आई, इंगेसरी वाला काय कथा किहिस या का?" अइसे, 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 वइसे, अइसे, अइसे, ताय अउ का। प्रेम से बोल दुर्गा मैया की। ए माता मन के गोठ, माता सीता बता दिस गा सपना के बारे में, अउ सपना के बारे में बताइस त भगवान राम सोच में पड़ गे, "हे भगवान, एला ये सपना कइसे आगे?" भगवान राम आँखी मूंदिस त वहू सब ला जान डारिस, त्रिकालदर्शी भगवान के अवतार हे, अउ भगवान के अवतार हे, आँखी मूंदिस सब चीज ला जान डारिस। बड़े-बड़े साधु महात्मा, यज्ञ महापुरुष रथे नी, ते मन आँखी मूंदथे, सब चीज पता चल जाथे, भूत भविष्य वर्तमान। आँखी मूंदिस त ओ डहर कैलाश के, यानी भगवान भोलेनाथ मन के लीला दिखे ल धर लिस गा। प्रेम से बोल शंकर भगवान। भगवान राम सरकार कहे लगे, "तुमन नी सुतत ते नी सुतत हो, हमू मन ला सुते ल नी देत हो।" महादेव अइसे भोलेनाथ निवेदन करे लगे, "हे प्रभु, अब्बड़ दिन होगे तुंहर लीला नी देखे हों, एक ठिन लीला देखा दो।" तब तो भगवान राम सरकार कहे लगे, "ले ठीक हे रे भाई, तुंहर लीला ल पूरा करबो।" माता सीता ल कहे लगे, "सीता, ते सपना देखे हस, ते सपना ल भुला जा। जे सपना देखे ते सपना ल भुला जा। काबर? ये सपना कभू अपना नहीं हो सके कि।" प्रेम से बोल गुरुदेव भगवान। माता सीता एकदम जिद कर दिस, "आई, मोला सपना आए हे वो, अब मोला सपना आए हे।" अने आसपास महिला मन ला सपना आए रहतिस, तेकर बात अलग। मोर असन ला सपना आए हे, राम के घरवाली हों मैं, हाँ, मोला सपना आए हे, मतलब वो फूल कहीं ना कहीं हावे, तभे मोला सपना आए हे, मोला वो फूल चाहिए, मतलब चाहिए। श्री राम के अमर कहानी, तुलसी के अमृत बानी, श्री राम के अमर कहानी, तुलसी के अमृत बानी। पल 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 राम के नाम लगाओ जी। पाप निवारण राम ला गोहराओ जी। पल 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 राम के नाम लगाओ जी। पाप निवारण राम ला गोहराओ जी। जय श्री से बोल गुरुदेव भगवान की। जय। हाथ ऊपर करके बोलना हे सबला, जय जय गुरुदेव। कई झन मन अब्बड़ बखानत होही, जतका बेर ले बइठे ततका बेर ले हाथ ऊपर करके। अपनेच नइ करत रहतिस। कई झन मन उसने सोचथे, ओला बलाए हन त अपन नइ करत रहतिस हो, हमीच मन हाथ ल ऊपर करे ल कहा। त हाथ ऊपर करे बर काबर कहत हन? यानी हाथ ल अइसे टांगबे ना, वो समर्पण भाव हे। मेरा मुझ में कुछ नहीं, जो लागी सब तोर, और तेरा तुझको सौंपता क्या लागत है मोर। समर्पण भाव से पुकार लगाबे ना, वही पुकार ल सुनथे भगवान। सच्चा मन से पुकार लगात देरी हे, भगवान के आवत देरी नहीं। हमन सच्चा मन से पुकार लगाबे नइ करन, तेकर सेती भगवान नइ आय ना। अरे जे भी पुकार लगाय हे, भगवान ओकर करा हे। ध्रुव पुकार लगाइस, भगवान आइस। प्रहलाद पुकार लगाइस, भगवान आइस। अरे हाथी तक पुकार लगाय हे, तेकर पुकार ल सुन के आय हे भगवान। गज और ग्राह लड़े जल भीतर, लड़त लड़त गज हारे। गज की पीर सुनि रघुनंदन गरुड़ छोड़ के आए। लखन सिया रामचंद्र की जय। हाथी तक के पुकार ल सुन के जब भगवान आ सकथे, त का हमर पुकार ल सुन के नइ आही? आही। बस वही भाव से पुकार लगात देरी हे, भगवान के आवत देरी नहीं हे। प्रेम से बोल शंकर भगवान की जय हो। माता पार्वती अपन रूप ल बदल दिस गा, एक तोतरी 50 जमरी की। अउ उसने किहिस त ओकर रूप ह बदल के माता पार्वती के, यानी डोकरी बन गे, अउ डोकरी बन के, यानी मल्लिन दई के भेष धारण कर लिस। मल्लिन दई के भेष धारण कर ले हे, अउ मल्लिन दई के भेष बना के अयोध्या नगरी में पहुंचे लग गे गा। फूल गजरा वो दाई, हार गजरा, गुथे वो मल्लिन के डेहरी, फूल गजरा। जय हो। फूल गजरा वो दाई, हार गजरा, गुथे वो मल्लिन के डेहरी, फूल गजरा। फूल गजरा वो दाई, हार गजरा, गुथे वो मल्लिन के डेहरी, फूल गजरा। फूल गजरा हो दाई, हार गजरा, गुथे वो मल्लिन के डेहरी, फूल गजरा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय हो। मल्लिन दई पहुंचे लग गे गा। हाय फूल गजरा के कहत पहुंचत हे, ए डहर बइठे गा चिंता में, टीन ला धर के माता सीता हा। ओ डहर देखिस त तो मल्लिन दई, अरे पार्वती मैया बन के गे। मल्लिन दई सीता माता कर जाके कहे लगे, का बात हे बेटी, एकदम उदास दिखत हस वो, फूल उल लेबे? नी लेंव दई, रोवत, अब मुंह एकदम उतर गे ना, मैं बताएंव ना, रोबे त मुंह कान एकदम तुतरू मुंह बरोबर हो जाथे, बिनसुल मुंह के हो जाथे, हाँ? एकदम बिनसुल मुंह के, नी ते एको घांव नी पतियात हो, ते मन रोए घनिक ना दर्पण लगा के देख ले, एकदम विचित्र दिखथे ना, अलकरहा टाइप के दिखथे, हाँ? रोबे ततका बेर देखबे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। माता सीता ल कहे लगे, का बात होगे बेटी? देरानी जेठानी कहूँ झगरा वगरा होगे वो? नी हो वो। त तोर सास ह कहीं कहि दिस? नी कहय। त कहीं तोर घर वाला कहीं कहि दिस? नी कहय वो, हमन उसने झगरा लड़ाई नी होत रहन। त का बात होगे बेटी, का सेती ते उदास दिखत हस? त तो माता सीता बताए लग गे, हमर घर देवर बाबू में एक ठिन फूल लाने ल केहे हों। हमर घर देवर बाबू ला एक ठिन फूल लाने ल केहे हों। त कइसे वो नी लानों कहत? लानहूं कथे वो। त कइसे? रांध तहन खा के जाहूं कहत हे। रांध तहन खा के जाहूं कहत हे। मल्लिन दई कथे, त रांध दे न वो कहीं ला। दे कहीं, साग वाग नी होय, तेला मैं लान देथों। त उसने वाला नी होय, वो मार्केट में नी मिले। ते झलमला चल जेबे, ते नी पास की। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। त कहाँ मिलही? त वो लिस्ट लिखा हे, लिस्ट वाला हे कि। त का लिस्ट लिखा हे, बता ना वो कि। अब बता किही त तो माता सीता बताए लग गे गा। पहली नंबर का, बिन बरसत पानी के अंधना की। बिन बरसत पानी के अंधना। सीता माता उदास हे, बिन बरसत पानी अंधना कहाँ लानों दई? सबो पानी ह तो बरसा के पानी हे गा, नल के पानी, बरसा के बोरिंग पानी, बरसा के तरिया के पानी, बरसा के नदिया के पानी, बरसा के, बिना बरसा कहाँ पानी होही? मन उदास हो गे हे, अंधना छानी रही त मैं कदे जगह ले रंधना चालू करों। मल्लिन दई कथे, तोला पहार परे हे वो, तोला पहार परे हे। वो कथे, "कते जगह ले बिन बरसा के पानी लान डारबे? कते कर ले बिन बरसा के पानी कंधरा लान डारबे?" मालिन दाई कहे लगे, "सीता, आज तोर भात नी बने कि, अंधना ह तोर आज नी बने कि।" त कइसे काली बनही? कइसे काली बनही? बिन बरसा के पानी काला कथे? काला कथे हो? तुमन ला काली सवाल कर दे रहे हों ना, हल करके लाने हो धुन नी लाने हो होमवर्क? लइका मन स्कूल में होमवर्क नी करे त ओकर गुरुजी मन अब्बड़ लौठी लौठी पीटथे। अब नी पीटे, पहिली जमाना के मन पीटे। यहाँ बोर्री काला धरे, पहिली जमाना में गुरुजी मन बोर्री काला धरती, चले, दो के पहाड़ा सुना, दो, दो, चालू कर। यहाँ बोर्री काला धरे। हाँ, ई काले जुड़े रहा पूरा कनेक्शन हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। इते कान ला अच्छा जोर से ऐंठ देती हे। नी त लइका रोवत रोवत कती, तू, तू। अच्छा बता, तू, तू, जा। रो रुआ डारे लइका मन। हाँ, आघू जमाना में भारी मारपीट परे जी। अउ आजकल के जमाना में तो गुरुजी ल देख के ओकर हंसी उड़ा देथे लइका मन का। कइसे? जयराम गुरुजी अइसे कहात रथे लइका मन। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। आघू कहूँ गुरुजी हा, यानी चौक में कहूँ बइठ गे कि जान डारतेन ना, हमर पैती के बात। जान डारतेन त बाबा मजाल हे, घर ले बहिर निकल के बतातिस। ओ, पूरा पुस्तक कापी निकाल के बइठ जातिस, गुरुजी आहे कि। घर के मन चिढ़ातिस, "कइसे रे आज पढ़े बर बइठ?" "नहीं, मैं तो रोज दिन पढ़थों।" ले, प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ए बात रहिस, आघू गुरु मन ला बड़ डराय गा, अउ आजकल के लइका मन नी डराय। काबर? मारपीट बंद हो गे। अब मार देथे त ओकर दाई ददा मन चल देथे स्कूल में, "मेरे लइका क्यों हाथ लगा दिए? आज तक मैं नहीं किया हूँ," कहा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय हो। वो लइका मन सुधरही। जब तक के, अरे कुम्हार करा माटी ल जब तक के वो नी पीटही, तब तक के वो घड़ा नी बने, कोई आकृति नी दे सके वो। इही प्रकार से गुरुदेव कर भेज देहा, त ओला मारपीट में रोक लगा देबे, त लइका कते जगह ले सुधरही। एकरे सेती सब बिगड़त जात। काकरो बात ला नी माने, अपन दाई ददा के बात ला नी माने। का सेती? वो संस्कारे नी मिल पात ना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। माता सीता कहे लगे का, "अनी कहाँ ले तेहा बिन बरसा के पानी लान डारबे वो?" अइसे कहिके पार्वती माता मालिन दाई बन के कहे लगे, अनी पूछे लगे, अउ पूछत हे तब मालिन दाई बतात हे, काला कथे बिन बरसा के पानी, काला कथे? मालिन दाई बतावत हे, ए डहर ला देखो, मोर कोती ल देखो ना। लुक एट मी कर। लड़ेर के देखो ना मोर डहर ला। काला कथे बिन बरसा के पानी? माता सीता ल बताय लगे। सीत। काय किहिस? सीत। त मालिन दाई बने रहा तेकर आघू के दांत ह फेंका गे रहा। त कहे त वो रुके नहीं। सीत, सीत। फेंका जा जीभ। सीत, सीत। फेंकाती। माता सीता कथे, "काला कथस वो?" सीत, सीत। का चीज ला कथस वो? सीत, सीत। बेटी की। सीत, सीत ला कहाथस वो? हाँ बेटी, सीत। माता सीता कथे, "ओ सीत ह कते जगह रथ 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 गिरथे ते में डोकरी की।" ओकर अंधना बनाना हे। अब एको कनी के अंधना नहीं, सात थर के अंधना। डोकरी माता कहि दे रही, "आज तोर अंधना नहीं हो सके।" त सीत ह कन्हो जगह नहीं गिरे ना, रज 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 रज, यानी पीट पाट पुट अइसे गिरात रथे। मालिन दाई कथे, "एक काम करबे बेटी, आज तो तोर भोजन नहीं बन पाय, काली बनाबे, त सीत ल मैं कहाँ लान? एक काम करबे, छत ऊपर में कपड़ा मन ला बिछा देबे, रात भर में कपड़ा मन सीत में भीज जाही, बिहन्या कनी उही ला बर्तन मन में निचोड़ देबे की।" प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय हो। अउ ई निचोड़बे ना, तिही हा तोर अंधना बनही की। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। पहली नंबर लिस्ट तय हो गे ना। हाँ, बिन बरसा के पानी अंधना, राइट। माता सीता मिल गे। फेर दूसरा नंबर का लिखा हे? बिन नांगर जोताय धरती के अन्न। माता राम मन जान। कइसे वो? काय? शेर? बटेर? पसहेर। दूसरा नंबर के बिन नांगर जोताय धरती कन के दाई। मल्लिन दाई कथे, पइसा वइसा होही दे, मैं तुंहर घर में नइ होही त मैं लान देथों। हमर पारा म जाके लान दूहूं। वहू ल जानथस वो? काला नइ जानबे? हाँ? फोकट में थोरे चुंदी ह सादा होहे कि। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय हो। पसहेर ला कथे बेटी कि पसहेर। दू ठिन मिल के खुश होगे माता सीता, अउ खुश होइस त कहे लगे, दाई, इकर बइठे रह, मैं तोर बर चाहा बना के लानत हों। हाँ? ममा दाई, ममा दाई, दाई के तैं मोर दाई, ममा दाई, ममा दाई, दाई के तैं मोर दाई, तोला खवाहूं मैं दूध मलाई वो। भज ले राम सीताराम गा ले वो। हो। भज ले राम सीताराम गा ले वो। हो। ममा दाई, ममा दाई, दाई के तैं मोर दाई, ममा दाई, ममा दाई, दाई के तैं मोर दाई, तोला खवाहूं मैं दूध मलाई वो। भज ले राम सीताराम सिया राम हो। भज ले राम सीताराम हो। भज ले राम सीताराम गा ले वो। भज ले राम सीताराम गा ले वो। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। दुर्गा मैया की जय हो। राधा कृष्ण भगवान की जय हो। तो जयकारा जोरदार लगाव दई, होही अच्छा सार में शुरू चले बतात हंव। अउ ओ जयकारा कहूँ जोरदार नइ होत, त कथा म आनंद नइ आय। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। चाहा वाहा बना के लानिस गा, नाप के दूध, नाप के शक्कर, नाप के चाय पत्ती, कड़ी मीठी चाय। हाँ? नाप के दूध, नाप के शक्कर, नाप के चाय पत्ती ले एकदम नपी तुली बनई। एक कनिक उफनाय धरे, से फट, से फट, अइसे उठा के फेर। हाँ? चाहा बनइस हे अउ चाहा लान के दे दिस गा। अउ चाहा लान के दिस, तीसरा नंबर ला देखिस, का लिखा हे? तीसरा नंबर। ये काकर लइका हे गा? हाँ, हाँ, बइठ जा बाबू, हाँ, बइठ जा, बइठ जा। हाँ, चुपचाप रहे रह बेटा, है, हल्ला मत कर। हाँ, चुपचाप बइठो, ए धाल लइका मन ह हल्ला नइ करही, त सियान मन थोरे करही जी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तीसरा नंबर ला देखिस, त तीसरा नंबर के लिस्ट ला देख के माता सीता फेर मुंह उतर गे वो। मल्लिन दाई कहे लगे, का होगे बेटी, फेर कइसे मुंह ल उतार दे? तुंहर पारा म दुहाथे वो, तुंहर पारा म दुहाथे का, काय हा वो? माछी हा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मल्लिन दाई कथे, का लिखाय हे तेमे कि? माछी दूध, माछी दूध। मल्लिन दाई कथे, तुंहर घर एको झिन हा रुख चघे ल सकथे? एको झिन रुख चघइया हे का? हाबे धुन नइ हे? माता सीता कथे, हाबे। हाँ, ओला बला, ओला बला। तब तो माता सीता पुकार लगाथे, कोन ला? बजरंगी तुम्हें मनाऊं, बंदन लगा लगा। हो। बजरंगी तुझे मनाऊं, बंदन लगा लगा के। हो बजरंगी तुम्हें मनाऊं, बंदन लगा लगा के। बजरंगी तुझे मनाऊं, बंदन लगा लगा के। बंदन लगा लगा के, चंदन लगा लगा के। बंदन लगा लगा के, अरे सिंदूर लगा लगा के। बंदन लगा लगा के, सिंदूर लगा लगा के। बंदन लगा लगा के, सिंदूर लगा लगा के। हनुमंता, हनुमंता, हनुमंता तुम्हें मनाऊं, बंदन लगा लगा के। हनुमंता तुम्हें मनाऊं, बंदन लगा लगा के। बजरंगी तुम्हें मनाऊं, बंदन लगा लगा के। बजरंगी तुझे मनाऊं, बंदन लगा लगा के। प्रेम से बोल बजरंग बली महाराज की जय हो। बजरंग बली पुकार लगाय लगे, हनुमान। अउ हनुमान किहिस त तो पच्च ले कूदत कूदत आगे गा, नानकुन पीला सन बने रहय। हाँ, नानकुन पीला सन बन के आइस, डोकरी माता देखे गा ओला। माता सीता करा गिस, जाके प्रणाम करे लगे, पाँव परत हे, ओ डहर जा, डोकरी करा गिस, ओ डहर जा, डोकरी करा गिस। डोकरी कर भेज दिस गा। मल्लिन दाई कर गिस, ओ कथे, पाँव परत दाई। हाँ, खुशी रह। ते रुखचे घेन सक जथस गा का? बजरंग बली। रुखचे घेन सक जथस। बजरंग बली कथे, के कोरी हावे ते में की? के कोरी? डोकरी माता कथे, मैं तोला देखत हंव, ते ह कोरी ल पूछत हस, ते त नाने कुनुक दिखत हस गा, अउ के कोरी पूछत हस? तब तो बजरंग बली अपन स्वरूप ला बढ़ाय धर लिस गा। कनक भूधर आकार शरीरा, अपन स्वरूप ला बढ़ा दिस, बड़ा भयंकर। अतुलित बल धाम भुजग शैलाभ देहम, तनुज वन कृशानुम ज्ञानिनाम आकृति। कइसे स्वरूप ला बढ़ाइस? जे प्रकार से सुरसा कर गे रिहिस ना, अउ सुरसा कर गे रिहिस तब अपन स्वरूप ला बढ़ा रिहिस। अरे जस जस सुरसा बदन बढ़ावा, राम हो सिया राम। जस जस सुरसा बदन बढ़ावा, राम हो सिया राम। तास गुन कपि रूप देखावा, राम हो सिया राम। तास गुन कपि रूप देखावा, राम हो सिया राम। जे प्रकार से सुरसा कर जाके बजरंग बली अपन स्वरूप ला बढ़ा रिहिस, उही प्रकार से स्वरूप ला अपन बढ़ा दिस गा। डोकरी देखिस त चकरा गे, अही झटका चमका मार डारबे का गा। बजरंग बली अपन स्वरूप ला बड़ा विकराल कर दिस गा। अब विकराल करिस हे तब तो बजरंग बली अउ ओला कहे लग गे गा, अउ देखबे वो के कोरी चेकबे अइसे कि कहात रेहेस मोला। ओ कथे, मल्लिन दई, जल्दी तोर रूप में आ जा गा, छोटे रूप में भइगे, मैं पतिया गे। तब तो अपन स्वरूप में आइस बजरंग बली, कहे लग गे, मल्लिन माता, मल्लिन दई, जा तो, अनि, माछी दूध लान देबे कि, माछी दूध लान देबे कि। अब माछी दूध लान देबे कि जब सुनिस, बजरंग बली तुरंत निकल के, कतका कन लानो, एक आध गंगार लान देबे कि। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ। एको गोना लान देबे कि। प्रेम से बोल शंकर भगवान की जय हो। तुरंत निकल गे गा बजरंग बली। अब बजरंग बली निकलत हे तहन सीता माता कहत हे, तहू जानथस गा? त काला नइ जानबे वो। चल दिस गा जंगल में। अउ जंगल में गिस हे, जंगल में जाके, यानी बड़े बड़े रुख रहे रिहिस, ते मन रुख मन ला देखे लग गे। अउ रुख मन ला देखिस तेहा लगे रिहिस गा। पूरा छत्ता लगे रहा। हाँ, अउ वो मन ला देखिस त तो निवेदन करे लग गे, बजरंग बली पहिली शुरू। देख, कोई भी काम ला करो, अउ त विनम्रता से करो, तब वो काम सफल होथे ना। हाँ, भगवान ला अर्जी विनती कर ले, कोई भी काम ला करत हा, एक बार भगवान के अर्जी विनती कर ले, नाम ला ले ले, वो काम सफल होबे करे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। हनुमान जी जाके भंवरी माता मन ला निवेदन करे लगे, अनि हे भंवरी माता, अनि दूध दुहे लाए हों दाई, दूध दुहे लाए हों, अउ दूध दुहे लाए हों किहिस नी, तब तो भंवरी माता कहे लग गे गा, अपन सैनिक वैनिक मन रहे रिहिस तेला, कूदो रे, लइका दूध दुही किहिस। सब के सब निकलिस, भन, भन, भन करत करत। अउ जइसे भन, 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 भन करत निकलिस हे हनुमान जी, अनि एक गोना, एको कनिक नहीं, बड़े जान के दोना मन ला लानिस, अनि बड़े जान के गोना, नान कुनुक रथे तेला दोना कथे, अउ बड़े जान के रथे तेला गोना कथे। हाँ, एक गोना निकालिस गा, माछी दूध ला दुहिस। अउ एक गोना लानिस तेमे सील दिस ऊपर ला, यानी पाना मन में सील दिस। अउ सील सुला के लान के माता सीता ल दिस गा, ए दाई माछी दूध किहिस। अउ माछी दूध ला दे दिस, अउ माछी दूध ला देख के मन में सोचे लग गे, जरूर हमर घर में पकवान बनही, तभे आज माछी दूध मंगवाए हे कि। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। माता सीता देखे, राहत कइसे राहत होही कथों, माछी के दूध हा कइसने वाला टाइप के राहत होही, सादा राहत होही, लाल राहत होही, धुन करिया राहत होही। माता सीता मन में सोचत हे गा, अब वो तो अउ सिलाय रिहिस हे, तेला माता सीता निकाल के देखिस गा, अउ जइसे माता सीता निकालिस हे, कहे लग गे, हनुमान, का दई, ये तो मंदरस हे गा, मंदरस। हनुमान कथे त, इही ल तो माछी दूध कथे वो कि। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। अब कहाँ ले माछी ल दुहे ल सकबे? उसने थोरे दुहाही भाई वो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय हो। सूजी तक में ते करबे ना दुहे बर तो मर्डर हो जाए। माछी नहीं बाँचे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। पिचका जाएगा। कते जगह ले माछी ल ते दुहे ल सकबे। प्रेम से बोल शंकर भगवान। जय। तीन ठिन चीज मिल गे। बिन बरसा के पानी के अंधना, बिन नांगर जोताए धरती के अन्न, तीसरा नंबर माछी दूध, फेर चौथा नंबर में लिखाय हे काय? भरवा काड़ी के लासा। माता सीता के फेर मुंह उतर गे, साजा लासा ल जानथन, सरई लासा ल जानथन। ये भरवा काड़ी के लासा कहाँ हे दई? मल्लिन दई कथे तोला पहार पड़े, सबो चल पहार पड़े, कि झन कहा था। मल्लिन दई कथे जानत हो बेटी, त काला कथे? कुसियार। काला कथे? कुसियार। अब वो डोकरी दई के दांत ह फेंका गे रहिसे आगू डहर। त कते जगह ले बने केहे ल सकतिस गा। काय कहा? कुसियार। अब इहाँ दांत फेंका गे होतिस ते दई मन के मैं पाँव परत हों। तुमन ला नहीं कहात हो। यानी वो कथा के मल्लिन दई हो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। जय। अब कई झिन मन अपन टेड़गी टेड़गी नजर से देखत होही। देख रे दांत निकल गे। यानी ओला मत देखो कहा था। अउ कई दू तीन झिन मन उठ के रेंग दिस, ओकर दांत ह निकल गे होही, त हम काय करबो? प्रेम से बोल शंकर भगवान। जय हो। मल्लिन दई बताय लग गे गा, कुसियार, कुसियार। अब कुसियार कहा त माता सीता नहीं समझे, काला कथस वो कुसियार कहात हो बेटी का, कुसियार। स में नहीं रुके ओकर दांत। अनी दू ठिन दांत ह निकल गे रहा त जीभ ह फेंका जाय। कुसियार अइसे कहा हो? गन्ना ल कथस वो कि, गन्ना ल कथस। हाँ बेटी, हमन कुसियार कथन कि। प्रेम से बोल शंकर भगवान। जय। त वो तो भरवा काड़ी के लासा के हे, गन्ना के काय हे, ओकर लासा काय हरे? गुड़। प्रेम से बोल शंकर भगवान। जय। देख, लक्ष्मण कइसे घुमा के खाना बनाय बर केहे हे। काय का केहे हे? अंधना, चाउर, दूध अउ गुड़। काय बनही? काय बनही? अरे खीर पकवान, खीर पकवान, खीर के पकवान बनाय बर केहे हे वो सीता तोला कि। बात ला घुमा दे हे लक्ष्मण हा। का बात? मोला समय चाहिए, वो फूल कहाँ हे तेला जाने बर कि। प्रेम से बोल शंकर भगवान की। जय। सब सामान के व्यवस्था होगे, अउ सब सामान के व्यवस्था होही त पांचवा नंबर में लिखे हे, सात थर के अंधना देबे, अउ बिन आगी बारे रांधना के। अंधना घलोक होगे, अउ सब सामान ह होगे हे, अब बिन आगी बारे कइसे रांधो कि फेर मुंह धर के बइठ गे गा मुड़ी ला। हाँ, लीजिए, चाह पीजिए। हाँ, देख भगवान के कथा सुनत हन तेकर कतका फायदा, अतका बेर कई झिन मन घरेच में सुते रहितिस, लेकिन ये जगह आगे चाह पिए के अवसर मिल गे। काबर राधे राधे चाय पिला दे कहत रहिस ना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। जय। चलो एक बार ताली बजा के भगवान के भजन हो जाए। चाह पियत ते मन बसा थुथू बद्दा, है नी? ओ मन मत भाजू, है नी? प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। हो सकता है कहूँ पुरका गे ता। हाँ, आगू में बइठे रही, तेकर हालत पस्त हो जाही। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। जय। सीताराम जप ले अवधपुर के सुहाना, सिया राम बोल। हो सीताराम जप ले अवधपुर के सुहाना, सिया राम बोल। राजा राम बोल रे वृंदावन के मैना, राधे श्याम बोल। राजा राम बोल रे वृंदावन के मैना, राधे श्याम बोल। अवधपुर के सुहाना, सिया राम बोल बोल। वृंदावन के मैना, राधे श्याम बोल। अवधपुर के सुहाना, सिया राम बोल बोल। वृंदावन के मैना, राधे श्याम बोल। अवधपुर के सुहाना, सिया राम बोल बोल। वृंदावन के मैना, राधे श्याम बोल। अवधपुर के सुहाना, सिया राम बोल बोल। वृंदावन के मैना, राधे श्याम बोल। हो सीताराम जप ले अवधपुर के सुहाना, सिया राम बोल। सीताराम जप ले अवधपुर के सुहाना, राधे श्याम। मैना राधे श्याम बोल। राजा राम बोल रे वृंदावन के मैना राधे श्याम बोल। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय हो। सब सामान के व्यवस्था होगे। अब अंधना, सात थार के अंधना देना हे, बिना आगी बारे रांधना हे कहे दाई के। मल्लिन दाई कहे लगे, तोला पहार पड़े हे, वो बन जाही। डोकरी माता बर भड़क गे, माता सीता सबो अच्छा हो जाथे कि झन कहत रहो। पहार पड़े, पहार पड़े कि कते जगह ले बिना आगी बारे रांधे सक जाबो। मल्लिन दाई कथे, एक काम करबे बेटी, सात थार के अंधना दे देबे, अउ सात थार के अंधना दे के तोर घर वाला ल भजबे कि। कोन ला भजबे? तोर घर वाला ल भजबे कि। माता सीता कथे, अंटेरहा, अंटेरहा झन गोठिया। लगी करत हे कि। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। मल्लिन दाई कथे, इसने नहीं कहत हों वो, तोर घर वाला काय नाम हे? तोर घर वाला काय नाम हे? राम। ओकरे नाम ला भजबे कि। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। काबर? राम ले बड़े हे ओकर नाम। प्रेम से बोल शंकर भगवान की जय हो। अंत में निकला यह परिणाम, राम से बड़ा राम का नाम। वो राम ले बड़े हे राम के नाम, राम के नाम, ओकर नाम ला भजबे कि। अब भजबे किही त तो, यानी माता सीता, ओ दिन लक्ष्मण हे तेला कथे, आज झन जाबे बाबू, काली तोर बर, यानी खीर पकवान बना दूं कि। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ओकर बिहान दिन पूरा सब सामान ला लान के माता सीता सात थर के अंधना दे दिस, अउ सात थर के अंधना दे के भगवान के नाम ला ले लग गे गा। भज ले राम राम राम, सीता राम राम राम। भज राम राम राम, सीता राम राम राम। ओ भज ले राम राम राम, सीता राम राम राम। भज ले राम राम राम, सीता राम राम राम। ओ भज ले राम राम राम, सीता राम राम राम। भज ले राम राम राम, सीता राम राम राम। ओ भज ले राम राम राम, सीता राम राम राम। भज ले राम राम राम, भज ले सीता राम राम। हो भज ले राम राम राम, सीता राम राम राम। भज ले राम राम राम, सीता राम राम राम। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय हो। सात थर के अंधना दे के भगवान के नाम ला लिस गा। राम के नाम के अतका प्रताप, राम के नाम ला लेके सात थर के अंधना देवा रिहिसे, ते अंधना मन चालू हो गे गा। आय के सबले नीचे वाला हा ऊपर वाला ल कोचके, चल, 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 भगवान के नाम लेवात हे, तहू चालू हो गे। अने उसने सबो अंधना मन एक दूसरा ल कहत कि सबले ऊपर वाला अंधना डबके चालू होइस ते सब सामान ला डाल दिस, अउ सब सामान ला डाल के तुलसी पत्ता। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। खीर पकवान बन के तैयार हो गे। अब पकवान बनिस त तो अब दूसरा नंबर लगत हे लक्ष्मण के। लक्ष्मण ला लान के माता सीता दे दिस, हे बाबू, ते खा ले, अउ खा के फूल ला लाने बर जाबे कि। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय हो। फूल लाने बर जाबे कि। अउ खावत हे, अउ खावत हे, ततका बेरा एक झिन ह झांक झांक के देखत रहा। माछी दूध लनइया हे। काबर ओ बनही, पकवान बनही, कहीं कहीं महूं ल दे देतिस का आय। ओ झांक झांक के देखे लक्ष्मण ला। लक्ष्मण कथे, "ए हनुमान, आ चला चहू भात खाबे, खा ले।" ओ कथे, "नहीं, नहीं, नहीं लागे, नहीं लागे।" कई झिन ला पूछबे त उसने कथे, का, कहूं खावत हे, अउ खाए घनिक में ते चल दे, त वो ओतका बेर पूछी, "चलान का तहू बैठ जा।" "नहीं, नहीं लागे, नहीं लागे।" अउ वो कहूं बैठ गे, हाँ, वो तोर ले डबल खा दिही। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। हाँ, लक्ष्मण कथे, "तोला मैं नी मनात रहंव, आना हे त आ, नी ते नी बांचे कि।" प्रेम से बोल शंकर भगवान जय हो। हनुमान कथे, "वइसे बात हे, दे एक आध कनी कि।" प्रेम से बोल शंकर भगवान जय। हनुमान अउ लक्ष्मण दूनों झिन प्रसाद ल पाइस। लक्ष्मण अपन ड्यूटी में निकले लग गे गा। उर्मिला ल कथे, "उर्मिला, हम तो चले परदेस।" जावत हों उर्मिला कि, जावत हों कि। जाय बर निकल गे लक्ष्मण। अउ लक्ष्मण निकलत हे त उर्मिला ओला पूछत हे, "कब आओगे?" कब आओगे? लक्ष्मण कथे, कब आओ कहिके झन कहत रहा। जब वो फूल मिलही तब आहूं किहिस। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। लक्ष्मण उर्मिला ल बता के निकल गे अउ निकलिस त, है नी, सुंदर राम सरकार कर जाके प्रणाम करिस। कहाँचो भी जात हो त बिल्कुल अपन घर के बुजुर्ग सियान हे ना, तेकर प्रणाम करके निकलो। त आजकल के इच्छा बिगड़ गे, पाँव परई ह। अब कोन मन बिगाड़े हे? जवान छोकरा मन पहिने रथे ट्राउजर एकदम टाइट, एक ठन अंगरी ल निंगाबे त नी निंगे, ओ त हेलमेल जगह च नी हे गा, तहन रेंगत रथे अइसे चकरा चकरा, जानू मानू तोला कस्तूती हो गे का या? अइसे कहि दे। तब ओ त हेलमेल जगह च नी हे, कने जगह ले बने रेंगे ल सकही। अब वो कदे कले निहर के पाँव परही, निहर दिही ते गय। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। साइकिल में चघे ल कबे सीना दरक दिही, इतना टाइट फिटिंग रहे रथे। हाँ, अउ वो माड़ी वाड़ी, है नी, गोड़ ओला नी छुए, माड़ी करा ल अइसे छूथे, अउ वहाँ धुक धुकी में टेकाथे। अब माड़ी ल छियाथे, कम से कम माथा में लेग जाती, त नहीं, एकदम शॉर्टकट कर दे। हाँ, माड़ी कस ला छू दिही, अउ माड़ी ल छू के अइसे धुक धुकी में टेकात रथे, अइसे शॉर्टकट। अउ ओतको निकाले ल धरे कई झिन मन तो। कई झिन मन यहाँ माड़ी करा ल छी देथे, वहाँ थैली में हाथ ला डाले। त वो आशीर्वाद ह थैली में मिलही का? आज ओकरे सेती आदमी दुखी हे ना, काबर? आशीर्वाद नहीं हे। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। ये पाँव परई पूरा बिगड़ गे ना, तेकर सेती ओतका पन तो ओ आदमी मन के होगे साधारण, ओकर छोड़, ओ फटफटी वाला मन के अउ झन पूछ। ना ये पार के फटफटी वाला उतरे, ना वो पार के फटफटी वाला उतरे। काबर उतर दिही त ओकर क्रेडिट खराब हो जाही। हाँ, ना वो ह गोड़ ल छुए, ना माड़ी ल छुए, जे जगह ल पाथे, ते जगह ल कोचक देथे। त बइठे तेला खजरी डांटे हे का कथे। ओकर ले धुरिहा ल जय सीताराम कथे, ते आशीर्वाद लगथे। आज आदमी एकरे सेती दुखी हे जी। प्रेम से बोल शंकर भगवान। जय। काकर सेती सफल नहीं होथे? आशीर्वाद नहीं। देख, भगवान राम सरकार रोज दिन सूत के उठे, माता पिता गुरुदेव के प्रणाम करे, अउ वो प्रणाम करे तेकर सेती ना संसार में पूजनीय हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय हो। काकर सेती? ओकरे नाम से। अरे प्रातः काल उठ के रघुनाथा राम हो सिया रामा। प्रातः काल उठ के रघुनाथा राम हो सिया रामा। मातु पिता गुरु नावहि माथा राम हो सिया रामा। मातु पिता गुरु नावहि माथा राम हो सिया रामा। चल रे कंवरिया शिव के नगरिया बन पुजरिया रे। चल रे कंवरिया शिव के नगरिया बन के गुजरिया रे। जय हो। चल रे कंवरिया शिव के नगरिया बन के गुजरिया रे। चल रे कंवरिया शिव के नगरिया बन के गुजरिया रे। रिम झिम रिम झिम बरसे, रिम झिम रिम झिम बरसे सावन के बदरिया रे। चल रे कंवरिया शिव के नगरिया बन के गुजरिया रे। चल रे कंवरिया शिव के नगरिया बन के गुजरिया रे। जय हो। चल रे कंवरिया शिव के नगरिया बन के गुजरिया रे। चल रे कंवरिया शिव के नगरिया बन के गुजरिया रे। प्रेम से बोल शंकर भगवान की जय हो। लक्ष्मण सुंदर प्रणाम करिस हे अउ प्रणाम करके निकल गे। कहाँचो भी जात हा, त बिल्कुल अपन घर के बुजुर्ग सियान के प्रणाम करके निकलो। अपन घर में जतका बड़े हे, सबके प्रणाम करो। अब प्रणाम करके निकलबे ना, वो काम सफल होबे करी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। माता पिता गुरुदेव, इकर रोज दिन प्रणाम करे, तेकर सेती भगवान राम सरकार आज संसार में पूजनीय। अउ संसार के सबले बड़े देवी देवता कोन हे? माता पिता। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। त आजकल माता पिता, हाँ, ओकर कहाँ सेवा जतन करथे आदमी मन, उही मन ला तरसा देथे। साग बर तरसा देथे। एको कनिक साग वाग हवे वो का? नहीं हे। अब ओला कोठना म फेंक देथे। फेर ओकर सास ला नी दे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। कतका दुख के कारण। अब वो डहर जाए रथे, वहाँ हे माथा म बांध बंधा के, चलो बुलावा आया है कि डोंगरगढ़ निकल जात। त उसने मन पलटी खा खा के मरथे। जे अपन दई ददा के सेवा जतन नी कर सकत हे, वो कदे जगह ले देवता मन कर ले आशीर्वाद पाही। अब माता पिता के ते रोज दिन प्रणाम करत हस ना, तोला अउ कहीं देवी देवता के पाँव परे के जरूरत नहीं। सब देवता मन ऑटोमेटिक आ जाथे। हाँ, माता पिता के प्रणाम करत हस, माता पिता के कहूँ आशीर्वाद हे, सब देवता के आशीर्वाद तोर संग में रही जाही। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। हाँ, सब देवता मन आही तोर करा। हाँ, ले बेटा आशीर्वाद धर ले, अइसे कहिके। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। अब माता पिता के सेवा सत्कार नइ करत हस, माता पिता के मान गुण नइ करत हस, अब वो ते दुनिया भर के देवी देवता कर जात हस ना, त कोई काम के नहीं हो, काम आने वाला नहीं। प्रेम से बोल शंकर भगवान की जय हो। त घर के माता पिता के सेवा सत्कार ला छोड़ के आदमी दर दर भटकथे ना। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। ई सब कारण हे, ई सब ला जाने बर अतका बड़ कथा के आयोजन होय हे। प्रेम से बोल शंकर भगवान जय। संसार के सबले बड़े देवी देवता माता पिता। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय हो। अब माता पिता के सेवा सत्कार कर डारिस समझ जा, वो भगवान के सेवा कर डारिस। हाँ। अब माता पिता के सेवा नइ करत हे, हाँ, त ओकर ले दुष्ट ए संसार में कोनो नहीं। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। वो कतको धन दौलत वाला हो जाए, ओला पुर नइ आय ना। काबर माता पिता के आशीर्वाद नइ हे त कतको धन दौलत वाला रहा, वो कोई काम के नहीं। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। सुंदर लक्ष्मण महाराज प्रणाम करके निकल गे गा, यानी घोड़ा में चघिसे, घोड़ा में चघ के निकल गे गा। ये ते गर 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 भारी घोड़ा दौड़न लागे रामा। ये ते लक्ष्मण भैया निकल के घोड़ा कुदावत हावे भैया। लक्ष्मण भैया निकल के घोड़ा कुदावत हावे भैया। कर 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 घोड़ा ल खेदत जात हे। अब घोड़ा ल खेदत हे, घोड़ा दौड़त जात हे। रद्दा सोझ रद्दा म रेंगात हे, ओला रद्दा मालूम नइ हे गा, कहाँ वो फूल ह होही कहिके। कहाँ हे वो फूल? साल्व देश के राजा साल केवरा, रानी सिमवंती, ओकर बेटी के नाम हे फुलबासन। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। साल्व देश में जाय लागही। ये खेदत खेदत चले जात हे, रद्दा वद्दा के पता नइ हे। घोड़ा ल खेदत जात हे, खेदत जात हे, घोड़ा कथे, ये रद्दा वद्दा नइ जानत हे भैया। ये केवल खेदे ऊपर खेदत हे, वो रद्दा वद्दा नइ जानत हे कि। अब खेदत हे तेकर सेती ये दौड़े ऊपर दौड़त रहा, दौड़त दौड़त बहुत दूर चले लग गे। ये डहर सीरियल देखत हे कोन? माता पार्वती अउ भगवान भोलेनाथ। माता पार्वती भोलेनाथ ल कहे लग गे, महाराज, राम के लीला ल देखहूं कहत रहे, ये लइका ह फंस गे हे, जा ना ओला रद्दा वद्दा बता देबे वो। तब तो भगवान भोलेनाथ आसन को छोड़ शिव त्रिपुरारी, अजी तुरंत प्रकट हो जाते हैं। आसन को छोड़ शिव त्रिपुरारी, तुरंत प्रकट हो जाते हैं। आसन को छोड़ शिव त्रिपुरारी, जब तुरंत प्रकट हो जाते हैं। जो खिड़की खोलो तो तेरा दर्शन हो जाए। जो खिड़की खोलूं तो तेरे दर्शन हो जाए। जब खिड़की खोलूं तो तेरा दर्शन हो जाए। मेरे घर के, मेरे घर के, मेरे घर के आमने साइना मंदिर बन जाए। मेरे घर के आगे साइना तेरा मंदिर बन जाए। मेरे घर के आगे साइना तेरा मंदिर बन जाए। मेरे घर के आगे साइना तेरा मंदिर बन जाए। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय हो। भगवान भोलेनाथ यानी प्रकट होगे रद्दा में, आधा बीच रद्दा, यानी ये चले जात हे हर हर महादेव, हर हर महादेव की कहा ना वो, हर हर कहाँ गे? हर हर। बने जोर से कहा, यानी जे डहर ले पावर, यानी जेकर डहर ले ज्यादा आवाज ही ना, ते मन ला 1000 इनाम मिलही। है नी? अब वो इनाम ला ये समिति वाला मन दिही, हमर का जाही। है नी? सब लोग बोलना है, हर हर। ए दे, ए डहर के मन कैसे? युवा शक्ति मन जागो भैया हो। है नी? हर हर। ए रामदल के नारा रहिस, हर हर महादेव। प्रेम से बोल शंकर भगवान। जय। अउ रावण दल के का नारा रहा? अला ला ला कहा। अउ अला ला ला कहा, तेकर से फिर पला ला ला हो गयो। प्रेम से बोल शंकर भगवान। जय। अरे रावण दल के नारा अला ला ला के। अउ रावण असन शिव जी कोनो भगत नहीं जी। रावण के समान शिव के कोई भगत नहीं। 10 बार ले अपन मुड़ी ल काट के चघा दिस। 10 बार ले अपन मुड़ी ल, हाँ, अउ 10 बार ले ओकर मुड़ी ल काट के चघा दिस ना, तेकर सेती ओहा शिव जी के सबले बड़े भगत। अउ कोन माई के लाल में हिम्मत हे, कन्हो अपन मुड़ी ल काट के चघा सकही? नहीं ते एको झिन हा घोषणा करवा दो, अगले साल शिवरात्रि के दिन मुड़ी ल कटवाबो कहिके। हमन आबो कहा धंधा देखे बर। कोनो कटा सकथे? रावण 10 बार ले अपन मुड़ी ल काट के चघा दिस। अब मुड़ी ल काट के चघाइस त तेरा अगर ओकर नाम पड़ गे का? ए रावण कथे का? तेरा नाम दशानन होगा, तेरा नाम दशानन होगा। हो, तेरा नाम दशानन होगा, तेरा नाम दशानन होगा, तेरा नाम दशानन होगा, तेरा नाम दशानन होगा। मैं तो बन के चिरैया जी उड़ उड़ जाऊं, पहाड़ ऊपर बैठे माता। मैं तो बन के चिरैया रे उड़ उड़ जाऊं, पहाड़ पर बैठे माता। मैं तो बन के चिरैया जी उड़ उड़ जाऊं, पहाड़ ऊपर बैठे माता। मैं तो बन के चिरैया रे उड़ उड़ जाऊं, पहाड़ पर बैठे माता। लाली लाली लुगरा लाली चुनरिया, लाली लाली लुगरा लाली चुनरिया, लाली लाली लुगरा लाली चुनरिया, लाली लाली लुगरा लाली चुनरिया। मैया मैं तोला चढ़ा। मैं तो बन के चिरैया जी उड़ उड़ जाऊं, पहाड़ पर बैठे माता। मैं तो बन के चिरैया रे उड़ उड़ जाऊं, पहाड़ पर बैठे माता। मैं तो बन के चिरैया जी उड़ उड़ जाऊं, पहाड़ पर बैठे माता। प्रेम से बोल भक्तवत्सल भगवान की जय हो। हर हर महादेव के पुकार ल सुन के भगवान भोलेनाथ प्रकट होगे हे अउ प्रकट होके आधा दुनिया में हमें, यानी उही रद्दा में, जे रद्दा में लक्ष्मण आवत हे, तिही रद्दा में, अउ रद्दा में जाके जोगी के भेष बना दिस भगवान भोलेनाथ। संवत प्रकट नहीं होय ना ओकर आघू में। जोगी के भेष बना लिस, साधु महात्मा के भेष बना लिस, अउ तपस्या में हाबो के सही अपन, यानी स्वरूप ला बना दिस, ओ जगह के डेकोरेशन ला पूरा कर दिस। एक दो तीन 50 जमरी की, ऐसे चल जल्दी से, अउ नौटंकी हो जागे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ऐसे करथे ताने जगह ले ऐसे फोकस निकलथे, फोकस मोरो निकलथे। फेर ओ दारी अभी पानी झड़ी कर दे रहिस नी, ते दारी थोड़ा फ्यूज बतात। हाँ, नहीं तो निकलत रहिस हे ओ टाइम, ओ दारी आ रहे होता, नहीं निकलत रहिस हे। ओ साल आ रहे होता, देखे हे, है नी? हाँ, बंटी भाई देखे हे। ये जगह ले ऐसे निकलथे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, ऐसे ऐसे करथे ना देवता मन, तहने जगह ले ऐसे फोकस निकलथे डोकरी दाई। ये दे, ऐसे करथे ता। हाँ, टीवी में वो। अउ संवत ला कोन देखे? अउ संवत ला देख डारही ते जगह बैठे ल सकही। ओ सीधा ओ डहर चल दिही। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। भगवान भोलेनाथ ऐसे करिस ता तो लीला करे के चालू कर दिस गा। ऐसे स्वरूप बना लिस, जानो मानो हजारों साल से तपस्या में लगे साधु महात्मा, यानी ओकर ऊपर पूरा दियार वियार लग गे हे। अउ जटा ल बगरा दिस रद्दा में, जटा ल आदेश दे दिस, "ए जटा, जा लक्ष्मण ला लाबे की।" लक्ष्मण ला लानबे कहिके आदेश दे दिस, जटा ह रद्दा भर पूरा बगर गे। काबर भोलेनाथ के जटा के पार ला कन्हो नहीं पा सकी। ओकर जटा इतना खतरनाक रहिस हे, ओ जटा में गंगा ह आगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गंगा जब भगीरथ लानत रहिस ना, त कहे गंगा माता, "रे, मोर इतना रफ्तार हे, मैं कहूँ धरती में गिर जाहूँ, धरती के छाती फट जाही।" इतना रफ्तार हे, कन्हो झोंकइया लानबे तब मैं गिरूँ।